संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मैं छत्तीसगढ़ के हरव और हमर छत्तीसगढ़ म भाजी, कढ़ी, ये सब चीज़ ला बहुत ज़्यादा पसंद करे जाथे। और हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध कढ़ी हरे संगवारी हो, जिमी कांदा के कढ़ी, सलगा बड़ा के कढ़ी और डुबकी कढ़ी, ये सब कढ़ी है। तो आज मैं आप मन बर लेके आ हूँ सलगा बड़ा के कढ़ी। सलगा बड़ा के कढ़ी बनाना बहुत ही आसान है संगवारी हो, पर छत्तीसगढ़िया एकदम पारंपरिक तरीका से कैसे ये कढ़ी ला बना के तैयार करथे, आज मैं आप मन ला सिखाहूँ। अधिकतर हमन ह स्वाद के कारण से बड़ा ला तल के बना देथन, है ना? पर कैसे हमर छत्तीसगढ़िया तरीका से सलगा बड़ा के कढ़ी बनथे, एकदम आसान तरीका से आज मैं आप मन ला सिखाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आही, तो आप मन लाइक कर दू, शेयर कर दू ज़्यादा से ज़्यादा। जो भी नवा है चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू। तो चलो शुरू करथन। त संगवारी हो, सलगा बड़ा बनाए बर सबसे पहले हमला चाहिए उरिद दाल। ये छिलका वाले उरिद दाल है, जेला मैं रात कन भिगो के एकर छिलका ला उतार ले रहेंव। आप मन 4 से 5 घंटा भी भिगो सकथव। एमे मैं ह डालत हव हरियर मिर्च एक ठन, कढ़ी पत्ता डालत हव संगवारी हो, एकर स्वाद बहुत बढ़िया आथे। अउ एकर बाद मैं ह डालत हव खड़ा धनिया। देखो आप मन ह थोड़ा से जीरा, अउ अगर एकर अलावा अगर आप मन ला कुछ पसंद हे डाल सकथव। मैं एकर एक ठन प्याज ला टुकड़ा म काट ले हूँ, एला डालत हूँ। अब एला हमला चला देना है। एक बात के ध्यान रखो, मैं एमे नमक कहीं भी नहीं डाले हूँ, है ना, तो नमक आप मन भी झन डालू। अभी नमक कब डालना है मैं बताहूँ। एकर मैं पीस के तैयार कर ले हूँ, बिना पानी डाले। थोड़ा एला हमला गाढ़ा ही पीसना है। पानी डालहू तो बहुत ज़्यादा फीका हो जाही, अउ फिर बड़ा एकर अच्छा से नहीं बन पाही, तो थोड़ा गाढ़ा पीसे के कोशिश करू। एकर संगवारी हो, मैं आगी धरा डरे हूँ चूल्हा म अउ कढ़ाई रख दे हूँ। कढ़ाई म जरूरत के हिसाब से तेल डाले हूँ। देख सकथव, तेल जैसे गरम होइस हे, एमे मैं डाले हूँ जीरा, सरसों। अगर आप मन मेथी भी डालना चाहो तो मेथी भी डाल सकथव। चार ठन मैं हरियर मिर्ची ला बीच से चीरा लगा दे रहूँ, ओला डाल दे हूँ संगवारी हो। हरियर मिर्ची डाले के समय आप मन ढाक भी सकथव, काबर कि छटकथे बहुत ज़्यादा, है ना, तो कभी मुँह में, आँखी में जाए के ज़्यादा संभावना रहिथे। त एकर संगवारी हो, जैसे मिर्चा ह थोड़ा से भुंजाइस हे, मैं एमे प्याज डाल दे हूँ। प्याज आप अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथव, वैसे मैं कमे डाले हूँ, आप मन ज़्यादा भी डाल सकथव। एकर बघार में कढ़ी पत्ता जरूर से डालहू संगवारी हो, एकर से कढ़ी के स्वाद बढ़ जाथे। ये सब चीज़ ला डाले के बाद एला हमला लगातार चलाते हुए तेज आंच में भूनना है, है ना, ताकि प्याज एकर रंग अच्छा से बदल जाए, लालिमा आ जाए, लाल लाल हो जाए हमर प्याज तब तक के। देख सकथव संगवारी हो, कुछ समय बाद में प्याज हा, मिर्ची हा, सब चीज़ अच्छा से भुंजा गे। एक बात के ध्यान रखो, एमे मैं अदरक अउ लहसुन के बिल्कुल भी इस्तेमाल नहीं करे हूँ, त आप मन ला करना है त आप मन कर सकथव। जैसे प्याज अच्छा से भुंजाइस हे, मैं एमे दू ठन टमाटर छोटे छोटे आकार के रिहिस मोर करा, छोटे साइज के, ओला मैं काट के डाल दे हूँ। टमाटर डाले से कढ़ी के स्वाद बहुत बढ़िया आथे। त टमाटर ला अब थोड़ा देर भुंजान देना है, ओकर बाद एमे डाल देबो स्वाद के हिसाब से नमक। एकरा देख सकथव आप मन ह, मैं एमे स्वाद के हिसाब से नमक डाल देथव। जितना भी आप मन ला पसंद है, आप मन अपन हिसाब से डालहू, मैं हमर हिसाब से डाले हूँ। अउ ओकर बाद थोड़ा सा एला चला देना है। ओकर बाद संगवारी हो, बेसिक मसाला जैसे कि हल्दी पाउडर हो गे, अउ एकर हरियर मिर्ची के भी इस्तेमाल करे हूँ, त थोड़ा सा ही लाल मिर्ची के पाउडर मैं डालहूँ, या मिर्ची आप मन कम खात हो, त फिर मिर्ची ला हटा भी सकथव, है ना, कम कर सकथव। थोड़ा सा धनिया पाउडर, ये सब चीज़ ला डाल के अच्छा से एला खो देना है। देख सकथव आप मन ह, बढ़िया से मसाला भुंजा गे हे। त जैसे मसाला भुंजाइस ना, एमे डालना है हमला दही या मही। एकरा मोर कर मही है संगवारी हो, मही के पानी ला मैं निथार दे हूँ, अंदर के गाढ़ा गाढ़ा वाले ला मैं ले हूँ। त ये देख सकथव, मोला जितना चाहिए उतना मैं मही ए कढ़ी म डाल दूहूँ। अउ ये मही बहुत ज़्यादा खट्टा नहीं है, त खटाई के हिसाब से भी आप मन ह ले सकथव। ये देखो संगवारी हो, एला बढ़िया से अब हम पानी डाल देबो, अउ जे मिक्सी में दाल ला पीसे रहेन ना, ओला भी धो के डाल देबो, काबर कि भाई सब पैसा में आथे, वेस्ट नहीं करना चाहिए, है ना। त चलो फिर एला भी मैं धो के डाल देथव। अब एकर बाद एला थोड़ा देर डबकन देथन। रंग एकदम बढ़िया दिखत हे संगवारी हो। हल्दी के इस्तेमाल बहुत ज़्यादा नहीं करे हूँ, फिर भी बहुत अच्छा कलर आहे। एला धीमे धीमे आँच में बढ़िया से डबकन देथन। देखो, अभी ये ह थोड़ा से फीका है, है ना? एला गाढ़ा किसे करना है, एला मैं आप मन ला बाद में बताहूँ। तब स्किप बिल्कुल झन करे करो संगवारी हो, लगातार देखे करो वीडियो ला। एकर से आप मन हो सकथे कोई इम्पोर्टेंट जे हिस्सा ला आप मन ह मिस कर दोहू, त दिक्कत हो जाही, है ना? तेकर सेती मैं कथहूँ आप मन ला, तहन वही ला आप मन कमेंट बॉक्स में पूछथो कि दीदी एकरा कैसे करन। त मैं ह जबकि वीडियो में सब चीज़ ला बताए रहिथौं। मोर वीडियो थोड़ा लंबा जरूर होथे, पर मैं कोशिश ये करथौं कि आप मन ला हर चीज़ ला बढ़िया से बताऊं अउ पहली बार भी जे बनात हे ओला दिक्कत मत हो। अब एकरा जे दाल ला हम पीसे हन संगवारी हो, ओमे डालबो नमक। एला कब डालना है आप मन देख सकथव, जब पूरा कढ़ी में बघार वघार लग गे हे ना, कढ़िया डबके के पारी आ गे हमर, तब ही डालना है नमक ला। पहली डाल दो त का होही पता है, दाल में नमक ह भीग के ना दाल ला एकदम पलपलहा कर दिही अउ ओकर से फिर बड़ा ह नहीं बन पाही। पानी छोड़थे ना नमक डाले से, आप मन ला पताच हे। अब जैसे ही हमर कढ़ी में डबकना चालू हो जाही, उबाल आना चालू हो जाही, छोटे छोटे से हमला आटा लेना हवे अउ ओकर ऐसे बड़ा के आकार देते हुए एला हमला डबकत ही जगह डालना है। एक बात के ध्यान रखो संगवारी हो, बढ़िया से डबकत ना वही जगह ही एला हमला बढ़िया बड़ा बना के छोड़ते जाना है। बड़ा आप मन ह अपन हिसाब से छोटे, बड़े, मोटा, पतला जैसे भी बनाना है बना सकथव। देख सकथव आप मन ह, जैसे मैं डालत जात हव, ओह बढ़िया से पक के उफल के ऊपर में आ जात हे। एकर मतलब हमर दाल के पिसाई बहुत अच्छा से हो हे अउ बढ़िया से हमर दाल ह फेंटा हे अउ ये फूल भी जात संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत भी होही, तुरंत ही ये फूल के ऊपर आ जात हे। बिल्कुल सलगा बड़ा बनाए के समय ये सब चीज़ के ध्यान रखना है, ताकि अच्छा से हमर बड़ा ह बने, अंदर में कच्चापन मत रहे, बहुत अच्छा से यह उबाल से पके। त ये हरे हमर छत्तीसगढ़िया पारंपरिक तरीका, दादी नानी वाले तरीका संगवारी हो। हमर सियान मन अइसने बनाए अउ ए तरीका से बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट भी लगथे अउ सेहत के लिए भी बहुत बढ़िया होथे, काबर कि हमन ह बड़ा ला तेल में नइ तले हन अउ एला अइसे ही डाले हन, त बहुत ही बढ़िया होथे एहा। एकरा देख सकथव, मैं ह सबो बड़ा ला डाल दे हव संगवारी हो, अउ एला बढ़िया से डबकन देत हव कम से कम 5 से 7 मिनट। अब एकरा थोड़ा से मैं ह दाल ला बचा ले रहेंव, पिसे वाले दाल ला, काबर कि कढ़ी में अभी हमला थोड़ा से लगत फीका, त एमे थोड़ा पानी डाल के एला घोर के डाल देबो, एकर से हमर कढ़ी ह गाढ़ा हो जाही। जी हाँ संगवारी हो, एमे कहीं भी आप मन ला बेसन के इस्तेमाल नइ करना है, आप मन उरिद के दाल ला ही, पिसे वाले दाल ला ही एमे डाल दो। अउ ओला डाले के बाद में संगवारी हो, एला फिर से डबकन देना है 5 से 7 मिनट। कढ़ी जतना ज़्यादा डबकथे, ओतना ज़्यादा स्वादिष्ट बनथे, ओतना अच्छा लगथे खाए म। ते देख सकथव संगवारी हो, एला मैं ह बढ़िया से डबकन देथव, छोड़ देथव अउ एला बहुत ज़्यादा नइ चलाना है, काबर कि कई बार बड़ा एकदम नरम रहिथे त टूट जाथे। वैसे हमर बड़ा एकदम अच्छा बने हे त टूटे के कोई संभावना ही नहीं है, फिर भी मैं एला ज़्यादा नइ चलात हव। त एला बढ़िया से धीमे धीमे आँच में डबकन देथन। ये देखो संगवारी हो, ऐसे त ये अच्छा से डबक जाही ना, ओकर बाद एमे डालना है हरा धनिया के पत्ती। धनिया के पत्ती के बिना साग ह वैसे अधूरा ही लगथे, है ना, पर कभी कभी मोर कर नइ रहय त मैं नइ डालों संगवारी हो। पर ये देखो, अभी मैं लेके आहूँ त बढ़िया से हरा धनिया के पत्ती डाले से कतेक सुंदर लागत हे साग के रंग ह। त ये देखो, हमर सलगा बड़ा के साग ह बन के तैयार हे। एकर एक एक ठन बड़ा ला आप मन ह देख सकथव, कतना बढ़िया एकदम परफेक्ट बने हे तेला। त ये देखो संगवारी हो, हमर सलगा बड़ा के साग ह बन के हो गे तैयार। कैसे लगिस आप मन ला मोर आज के रेसिपी ह, बताहू जरूर कमेंट बॉक्स में लिख के। उम्मीद है आप मन ला पसंद आइस होही, पसंद आइस होही त ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो संगवारी हो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके जाओ। त चलो मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दे विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत।